जोहार, मैं हूं तपेश जैन और मोर साथ में लव दीवाना के हीरोइन, बहुत जबरदस्त टैलेंटेड है और बहुत सारा काम जानथे ये। मुंबई भी घूम के आइस हे, मुंबई में काम करथे। और माया शाह मोर साथ में है। माया जी, आप मन के स्वागत है। लव दीवाना, ऐसे लगथे कि एमा जबरदस्त रोल है, का किस्म के रोल है आप मन के? मोर एमे गांव के रोल है। एमे मैं 12th class के स्टूडेंट हूँ और ये सीन में मैं बचपन के मोर लव है और बहुत सुघर सीन है, काबर कि हर रोल करना आसान है, लेकिन लइका मन के जो रोल होथे वो थोड़ा सा डिफिकल्ट होथे। तो अपन एज से कम एज के। हाँ, वो करना, अब वो कैरेक्टर में जाना बहुत मुश्किल है, तो मैं वो कैरेक्टर में डूब के ये रोल करे हूँ, तो मोला बहुत अच्छा लगिस। का गाना वाना कैसे है, गाना कैसे चलत हे? कोई याद आता है कि कोई गाना? गाना तो बहुत अच्छा अच्छा गाना, जैसे पतंग के डोरी गाना है और चांदी के साइकिल मा। और ये फिल्म में ऐसा है कि शहर के लिए अलग गाना है, गांव के लिए अलग गाना है। तो शहर में ऐसा है कि शादी पार्टी कहीं भी एकदम नाचबो, ऐसा गाना। और गांव और शहर के गाना वो भी बहुत अच्छा है, बहुत सुघर है। कोई डायलॉग वायलॉग तोला याद आथे क्या फिल्म के अभी? हाँ, बहुत सारा डायलॉग है। डायलॉग सुनथन हमन पब्लिक। दिलेश, मोला पता है, ते भी अंदर हस, बाहिर निकल, नहीं तो जाके बाबूजी ला बता देबो। पिक्चर में का का हवे, मतलब लव स्टोरी तो हवे, लव दीवाना, एकर अलावा का का खास पिक्चर देखे बर आही दर्शक मन? जैसे पिक्चर में होथे कि लइका मन पढ़ाई लिखाई छोड़ के बचपन में ही लव सब करना स्टार्ट कर देथे, तो एकर ऊपर भी दिखाए गए हे कि आप मन पढ़ाई करो, पढ़ाई से अगर पढ़ाई छोड़ के एमे जाबो कहीं और लव वव में, तो फिर होथे कि दिक्कत बहुत होथे। पहले मतलब जब पढ़ाई उम्र आही तब पढ़ाई लिखाई कर लो, नौकरी एमे लव स्टोरी है, बट थोड़ा समाज के लिए मैसेज है। मैसेज भी हवे। हाँ। कैसे लगिस काम करके दिलेश के साथ में? मोला अब्बड़ अच्छा लागिस, एकदम मोर यादगार फिल्म है, काबर के हमन खूब मेहनत और लगन करे हन, बहुत एंजॉय करे हन। अच्छा, और कोई गाना तोला याद आथे का? गाना लाइन सुना सकत हस? नहीं, पतंग के डोरी जैसे बताए रहे। हाँ। उड़े उड़े मोर दिल के पतंग हा, नील गगन मा रे पतंग के डोरी ते। बहुत बढ़िया हवे। हमन मन के सबके शुभकामना है कि माया शाह के नाम बॉलीवुड में भी चमके और छत्तीसगढ़ी सिनेमा में भी चमके। बहुत बढ़िया फिल्म बनिस हे। प्रवीर दास एकर निर्देशक हवे और मोहित साहू एकर निर्माता है। दिलेश साहू के साथ में और कौन कौन कलाकार आप मन के साथ में हवे? ये फिल्म में तो दो शेड्यूल है, तो हमर में धर्मेंद्र चौबे सर हैं जो दिलेश जी के पिताजी का रोल करे हैं, और प्रगति भी हवे, प्रगति राव। हाँ, प्रगति राव हवे और बहुत सारे हेमा भी हवे। हेमा शुक्ला, जयंती मनहर और मिथुन खोटे, नंदू और क्रांति दीक्षित जी, सैल सोनी दी और बहुत सारे अच्छे कलाकार काम करे हैं। तो आप मन जरूर आओ। 22 जगह लगिस हे ये फिल्म छत्तीसगढ़ में, यहाँ पे रायपुर में, राजधानी में प्रभात टाकीज के अलावा कार्निवल में भी हवे पिक्चर, मल्टीप्लेक्स में भी हवे लगे हे। तो आप सबके मया दुलार ये फिल्म ला मिले और मया माया ला मिले। एकर साथ में मोर साथ में निशा द्विवेदी जी भी हवे और दिनेश साहू जी मोर जोड़ीदार, मोर जोड़ीदार दिनेश साहू जी, ओला भी धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।